एगो लड़की अपना पापा से कह रहा बारी कि पापा जी बिहार विधानसभा के चुनाव आइल बा 2020 वाला हमनी के हम रउआ के निवेदन करतनी पापा जी कि नीतीश कुमार जी के पूरा परिवार मिल के वोट देवे के बा। आज हम जवन साइकिल पर चढ़ के विद्यालय जाके सुरक्षित घर लौटा तनी नीतीश कुमार जी के दिन ह। अच्छा कपड़ा देह पर लौक रहल बा पापा जी तो आदरणीय नीतीश कुमार जी के दिन ह। अच्छा एजुकेशन हमने के मिल रहल बा वो नीतीश कुमार जी के दिन ह। छात्रवृत्ति स्टाइपन को रुपया मिल रहल बा वो नीतीश कुमार जी के दिन ह। ये समय में वो नीतीश कुमार जी के हमने के यदि भुला जात बानी पापा जी तब फिर भगवान माफ ना करी हैं। ऐसे अपन बेटी नियर हमने के सम्मान देवे के और सम्मान ऊंच बढ़ावे के काम कैनी वो नीतीश कुमार जी के रउआ हमने के साथे मिल करके पूरा परिवार मिल के एक एक वोट तीर छाप के निशान के सामने वाला बटन दबा के अपार बहुमूल्य वोट से बिहार विधानसभा में फिर मुख्यमंत्री बनावे के बाद लड़की अपना पिताजी के कह रहल बारी चाचा नीतीश के जन भुलाए हाय पापा फेरू जीतै हा ढेर वोट से फेरू जीतै हा ढेर वोट से।
चाचा चंद्रिका राय के कोरी का